अस्सलाम वालेकुम क्लास। अच्छा हाणे टेस्ट जे हवाले खां पाण पढ़ी रहिया आहियूं त गुज़िरियल टेस्ट में मां ॾिठो में त हे ॿ सवाल रिपीट थियल हुया। हाणे चए थो त शी राइट्स डैश ब्लू पेन ऐं शी राइट्स डैश ब्लू इंक। हाणे असांखे यूज़ ऑफ प्रीपोजिशन करिणो आहे त प्रीपोजिशन जो असां इस्तेमालु कीअं कयूं। जंहिं बि दोस्त खे सही जवाबु अचे थो त ज़रूरु बि उहो कमेंट करे। चलो मां ऑप्शन ॾियां थो त हिकिड़े मां हिन में इन ईंदो ऐं ॿिए में असांजो विद ईंदो। कहिड़े जुमिले में असां इन लिखूं ऐं कहिड़े में असां विद लिखूं। वीडियो खे पॉज़ करे ऐं कमेंट में ज़रूरु जवाबु ॾींदा। शी राइट्स डैश ब्लू पेन, शी राइट्स डैश ब्लू इंक। फ़र्क़ु एतिरो आहे त हूअ नीरी पेन सां लिखे थी ऐं हूअ नीरी मस सां लिखे थी। असां वटि सही जवाबु थींदो शी राइट्स विद ब्लू पेन। ठीकु आहे, त असांजो पहिरें सेंटेंस में विद इस्तेमालु थींदो ऐं शी राइट्स इन ब्लू इंक। बिल्कुलु इन ब्लू इंक थींदो। छो यादि रहे जॾहिं बि असांजी इंक जी ॻाल्हि ईंदी त इंक सां हमेशह प्रीपोजिशन इन इस्तेमालु थींदी आहे। ठीकु आहे, ऐं जॾहिं बि कंहिं ब्लू कलर या कंहिं बि कलर खां बाद में ब्लू वाइट रेड वग़ैरह जेके बि कलर आहिनि उन कलर खां बाद में अगरि इंक ईंदो, ख़ाली इंक खां अॻियां कोई नाउन न हूंदो त उते असां इन इस्तेमालु कंदासीं। पर जॾहिं बि कंहिं कलर जे नाले खां बाद में अॻियां इंस्ट्रूमेंट इस्तेमालु थियल हूंदो, मतिलबु कोई औज़ार इस्तेमालु थियल हूंदो, मसलन पेन आहे, त उते हमेशह असां विद जो इस्तेमालु कंदासीं।